गो बान हा बान बना रहे रामचरितमानस कर चैता गोस्वामी तुलसी बाबा रामचरितमानस में को दोहा लिखने नहीं विद्या नहीं बाहुबल और नहीं खर्चन को दाम मोसो पतित पतंग को तू पति राखहु राम। हे भगवान हमरा लगे कुछ बाना ना हम विद्या जानी ले ना हमरा लगे बुद्धि बाना हमरा लगे विवेक बाना हम योग जानी ले ना हम तपस्या जानी ले हमरा लगे कुछ नहीं लेकिन कामना रखले बनी बहुत कुछ के अर्थ न धर्म न काम रुचि गति न चहो निर्वाण जन्म जन्म श्री राम जी पदा यह वरदानो। प्रमुख जी अपना जन्म में हर एक मनुष्य यह चाहे रोज हमने के हनुमान चालीसा में पढ़ी ले जाए श्री गुरु चरण सरोज रजन जमन मुकुर सुधारी वर्ण रघुबर विमल जसा जो दायक फल चार तो चार गो फल कौन कौन है अर्थ धर्म काम और मोक्ष ये चार गो चीज हर एक मनुष्य चाहेला लेकिन सबकरा का सब कुछ ना मिलेला। अब बोले बड़ा धान तो कहूं कटबो बोले बड़ा बाबू इमली मिली तारा के कांटे न मिली जैसन करबो कमाई तहरा अगवे अगवे जैसन हमनी के पूर्व जन्म पहिलका जन्म में कोइले बनी जा एह जन्म में भोगत नहीं जा आ जैसन एह जन्म में करबो फिर अगला जन्म में भोगबो ओहे हाल बा। त ए माई ना हम वेद जानी ले ना हम शास्त्र जानी ले ना हम कोनो साइंस जानी ले ना कोनो गणित जानी ले हमरा कुछ ना आवेला कैसे भैया अंक गणित ना ही बीज गणित सिखनी रेखा गणित के पणित नाय माई नीति शास्त्र राजनीति शास्त्र नागरिक शास्त्र शास्त्र से भी परिचित नाय माई क्षेत्र मिति जयामिति नाही त्रिकोण मिति सांख्यिकी के सूत्र भी विदित नाय माई चंचल बचित संग आज हित मित केहू नहीं खे दोहा छंद सिखनी कवित नाय माई परम पतित हमत चरणया सरित रौरे। दुनिया में तीन तरह के लोग होला एगो पतित एगो अति पतित एगो होला परम पतित ते माई अब हमरा से परम पतित है दुनिया में केहू बात परम पतित हमत चरणया सरित तहरे जानी राउर ललित चरित नाय माई
शिकारी के महतारी अम्बे कतही होई विभय भीत नाय माई। म्यूजिक से उठा लो बात। शनिचरा बाबा पूजा समिति सनबरिसा ये कार्यक्रम हर एक साल होला। कौन साल 2 गोला होला तो कौन साल 3 गोलो होला। काजे ये हम कमेटी का हम धन्यवाद दे केरा सब साले साल रह सब प्रोग्राम करावत नहीं आ हमरो करावा सब बुला लेता नहीं। हे माई सरधा सजा के माई है सरधा सजा के माई सरधा सजा के माई तोहके गोहरावता तो सुमिरन में आजू आजा आजू बुढ़ावा बोला परमादरणीय हमरा रमेश भैया खननी के धरती से 100 रुपया हमरा के दले बने। अरे काका कहां रहल बिना दांत वाला। हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। का करब हमनी के मुंह में दांत बा त ठीक लागता मुंह में के दांतवा टूट जाई मुंह वाला पकसन लागी यही जे मुकी ह। अरे काका धन्य हजा हम तो कने कि हमारे नाव बूढ़ा हो लेकिन हमार तू जोरदार है बड़ा जाए। ये हमरा का पुरस्कार जौना साउंड को हम गावत नहीं ये हमरा बस देवा के हमरा राजू बाबू ऑपरेटर जी 100 रुपया दल बड़ा पुरस्कार मदर इंडिया पब्लिक स्कूल के मास्टर साहब जाई रहू लड़का पढ़ावल एकदम डॉक्टर बनस कलेक्टर बनस। हार्दिक हार्दिक स्वागत बा। का नाम पड़ी अपन चंदन बाबू गायक बने एगो माला ले ली हमरा से। हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। हमनी के बीच में उपस्थित बानी परमादरणीय हमनी के दिलीप भैया प्रमुख जी तने हमरा मंडली में आई एगो हमरो का माला डाल के स्वागत करी और रवा हमने के आशीर्वाद दी कि यही तरी हमने के फरत रही जा फुलात रही जा। तने एगो हमरा दिलीप भैया के नाम पर प्रमुख जी के नाम पर तने एगो जोरदार तने एगो ताली बाजे। हार्दिक हार्दिक स्वागत बा
अभिनंदन व वंदन व मान सम्मान यही करी बना रहा। जय हो शनिचरा बाबा। एक लाइन हम कहब शनिचरा बाबा से, हे शनिचरा बाबा अपनी अदालत में मेरी जमानत रखना। ये बूढ़ा व्यास दुनिया में रहे चाहे न रहे, ये जनता जनार्दन कमेटी और हमारे प्रमुख जी को जुग जुग तक सलामत रखना। 500 रुपया हमरा के देहने पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत। तनी तबला में तनी दे दो, तनी साउंड दे दो। हार्दिक हार्दिक स्वागत बा। तनी ब्यास के ब्यास में नजरी से नजरी तनी मिलेला तो तनी मन लागेला। जी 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 जी, लेकिन अब तो ब्यास जी वहां के बानी ना कहीं गोइल बनी। हार्दिक हार्दिक स्वागत बा। कहीं गोइल बनी, कहीं दूसरा व्यवस्था में बहा लगले बबुआ। अनिल भैया असरा लगा के भैया आई तो हर दास बा। बहुत पुरान हमार मित्र अनिल भैया एक कमेटी के सर्वा बने। असरा लगा के मैया आई तो हर दास बा। भगती पे अपना बड़ा रखल विश्वास बा। बहुत बहुत रुपया पुरस्कार बाबू हमार। हार्दिक हार्दिक स्वागत। बका नाम किंजर। बहुत बहुत रुपया दिले बने पुरस्कार। अनिल भैया हमरा के दिले बड़े पुरस्कार। ए भाई आसारा लगा जौन बैठल बैठल तू हेतरी दबा देता रह। आई तो हर दास बा। भगती पे अपना बड़ा रखल विश्वास बा। अरे तो सुनो हवा जोड़ के है, तो सुनो हवा जोड़ के, तो सुनो हवा जोड़ के चरना मनावता। सुमिरन में आज आजा तो हार बुढ़ावा बोला। खननी के धरती से हमरा के मिलबा पुरस्कार। अपन नमवा का बताओने है? नमवा का नमवा बता दी। लोकपुर के माध्यम से। अच्छा अच्छा वजह हम बोल बनी। हार्दिक हार्दिक स्वागत व अभिनंदन व वंदन बा। मड़िया के धरती से हमरा महंत जी के भाई महेंद्र जी एगो रवा तनी खड़ा होके एगो हमरा का पगड़ी से स्वागत करब। हार्दिक हार्दिक स्वागत बा। नाम सिपाही मुसहर जी के तरफ से धन्यवाद। देखिए एकदम अरे कहे कबा हार्दिक हार्दिक स्वागत बा। जा भगवान तरह का बनौले राखस। एकदम एकदम 24 घंटा एकदम मुंडे में रहो, ये माने है। अरे भैया हमरा सिपाही भैया जा
हाँ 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 कह दिल बनी सिपाही मुसहर बाली निवासी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा महेंद्र जी तनी खड़ा होई मोहन जी के भाई बने एगो पगड़ी से स्वागत कर देतनी बाप रे बाप हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा एगो माला देव हम अपना प्रमोद बाबा के तनी खड़ा हो जाए हार्दिक हार्दिक स्वागत रही यही तरी और मान सम्मान बना रहे सरस्वती माई रवा के बनौले रखे ए माई तोहार माई कृपा बना तो हमनी के का जुगाड़ बा हमनी के कुछ जुगाड़ बा बूढ़ा बे अस्टाटा बिरला अंबानी का लइका हमें उतना बड़ घर का लइका रहती जाते है भादों में दौड़ल फिरती जा हमनी के का जुगाड़ बा दूसरे के जनरेटर दूसरे के समयाना पंडाला दूसरे के माए आ दूसरे के पूरी तरकारी ना बबुआ एबार दूसर व्यवस्था बा ए बार ना अघई बस तो फिर कहियो ए माई लकड़ी में आग भर नरियर में पानी घर में सजा दो सही राधे भवानी लकड़ी में आग भर लू नरियर में पानी घर में सजा दो सही राधे भवानी अनिल तुरहा जी जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा ना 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 अनिल भैया ठीक कहता है हाँ हाँ लो अब भैया आओ लो आओ तरह कहने को माला दी 50 को पता माला ना दे तब तो हमारा नु घट लगे तब हरा भैया जन कहते तो काम करो लकड़ी में आग भर लू नारियल में पानी घर में सजा दो वो सही अनिल भाई रात भर बैठ जी बता तू हमारा का राजा बना दे धनी बने से केहू ना रोकी आज हमारा का धनी बने ले केहू रोकी ना या अरे औरी ला अरे ठीक है बता दो भाई जब तार वो मन बताओ वो हम ले लेता तोहरे चलते बुढ़ावा है तोहरे चलते बुढ़ावा कुछ गावत बजा देता हमने के बीच में बैठल बनी मुन्ना माखन जी ब्याह जी तनी आई एगो हमरा के तनी माला दी बड़ा लयदार है हमरा मुन्ना भैया ढेर दिन पहले हमरा बुझत जे 15 साल पहले हमर भैया ला रह गो नहीं मेरी तबीयत कुछ डाउन रहल है का चेहरा कुछ देखत नहीं जथु हो गइल बा भैया के हार्दिक हार्दिक स्वागत अरे बोला तो मैं कब तारा के दे चेहरा डाउन नहीं है तारा से 20 गुना रात में हम हो जाएगा तो मैं कब छोड़ा दुर्गा बाबा सही बात भगवान करी कि राउर एकदम ए टू जेड एकदम सरस्वती माई रबा का बनौले रखा अरे अब का कहे के भैया हमरा के 100 रुपया देने आशीर्वाद जा भगवान करे के बनौले रखस नारायण जी के एकदम कृपा बन रहा हां भाई मान ले तने कि देखो जागला ले खून जरला कि ना सही कहत मुन्ना भैया तस्मिरन में आज आजा तोहार अरे बबुआ